મુસ્લિમ સમુદાયમાં સામાજિક સેવા અને પ્રવૃત્તિઓ સાથે સંકળાયેલો ખત્રી ગ્રુપ ચેરિટેબલ ટ્રસ્ટની બે હજાર સોળમાં સ્થાપના કરવામાં આવી જેમાં ગત વર્ષે પ્રથમ વખત ખત્રી ગ્રુપ દ્વારા ભવ્ય સમૂહ લગ્નનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં એકાવનથી વધારે વર વધુઓ લગ્નના તાંતણે બંધાયા હતા જેમાં એક વર્ષની ભવ્ય સફળતા બાદ આ બીજા વર્ષે પણ ખત્રી ગ્રુપ ટ્રસ્ટ દ્વારા સમૂહ લગ્નનું ભવ્ય આયોજન કરવામાં આવ્યું હતું खासकर करके आज, आज महंगाई के ज़माने के अंदर आज हर समाज के अंदर लगन होते हैं चाहे हिंदू समाज हो मुस्लिम समाज हो और कोई भी समाज हो उसके अंदर अलग अलग समाजों के अंदर भी बटे हुए लोग भी आज लगन करते हैं जब माइनॉरिटी मुस्लिम समाज का लगन होता है उसके अंदर मकसद यही होता है कि ये महंगाई का दौर है महंगाई का ज़माना है और हमारे नबी ने जो शरीय में बताया कि कम खर्च करा करो वो एक सुन्नत है वो सुन्नत भी अदा होती है जब जहाँ समूह लगन होते हैं तो उसके अंदर यही बात हमारी होती है यही मैसेज हम देते हैं कि महंगाई के ज़माने के अंदर जब माँ बाप अपने बच्चे बड़े हो जाते हैं अपनी बेटी बेटा बड़ा हो जाता है तो उसकी शादी की फिक्र करते होते हैं ऐसे वक्त के अंदर कि जब ये ऐसी संस्था हैं पूरे गुजरात के अंदर मैं समझता हूँ कि ऐसी बहुत सारी संस्थाएँ वो हर साल तो तो सौ दो सौ तीन सौ हज़ार हज़ार तक के समूह लगन करते हैं જણાવી દઈએ કે ખત્રી ગ્રુપ દ્વારા છેલ્લા આઠ વર્ષથી સામાજિક કલ્યાણની પ્રવૃત્તિઓ અવિરતપણે ચાલી રહી છે જેમાં ગરીબો વંચિતો શોષિતોને આર્થિક સહાયથી લઈ બાળકોને શિક્ષણ આપવા સુધીની મદદ કરવામાં આવી રહી છે સાથે આ વખતે સતત બીજા વર્ષે અઠ્યાવીસ જાન્યુઆરી રવિવારના રોજ અમદાવાદના રિવરફ્રન્ટ ખાતે ખત્રી ગ્રુપ ચેરિટેબલ ટ્રસ્ટ દ્વારા મુસ્લિમ સમાજમાં સમૂહ લગ્નોનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું આપ જેમાં અમદાવાદ સહિત જુદા જુદા જિલ્લા અને સમૂહ લગ્ન માં ભાગ લીધો હતો જેમાં એક જ મંડપ એકાવન જેટલા નવ દંપતી લગ્ન બંધાયા હતા महिलाओं के ऊपर जो अत्याचार हो रहा है दहेज के नाम पर लूटा जा रहा है पर गरीब परिवार को ऐसे दौर में आज कांग्रेस पार्टी के लीडर एम एल भाई विपक्ष तो उसके नेता से जाता और पूरी कांग्रेस के लीडर आज इस प्रोग्राम में मौजूद हैं आप सब भी मुबारक केदार हैं जो कि आज मेन स्ट्रीम मीडिया बहुत सारे मुद्दों को नहीं उठाती है और आप लोग अपनी तरफ से इन मुद्दों को उठाते हैं तो आप सभी वोट करा रहे हैं दहेज की बात जैसे कि आपने की मैं सभी पेरेंट्स से आपके चैनल के माध्यम से सभी पेरेंट्स को ये संदेश देना चाहता हूँ कि अगर बेटियों पे अगर खर्च करना है तो उन पर एजुकेशन पे खर्च करिए डिग्री का कागज़ एक तराजू के पल्ले में रखिए और एक तराजू के पल्ले में दहेज रखिए मैं गारंटी के साथ कहता हूँ कि वो डिग्री का जो कागज़ है उसका पल्ला हमेशा बारीक है तो आज के ज़माने में जो बेटियाँ हैं उनको एजुकेशन दीजिए उनको काबिल बनाइए

श्री शैलेश परमार धारा सभ्य श्री दानी लिमड़ा विधानसभा उपनेता श्री गुजरात विधानसभा मान इमरान भाई खेड़ा वाला आज के महंगाई के जमाने में बेरोजगारी के जमाने में माता पिता अपने बच्चों की शादी नहीं करा पाते तब ऐसे समय में कुल्लू भाई खत्री मेरे बड़े भाई समान खतरी ग्रुप चैरिटेबल ट्रस्ट के द्वारा इक्यावन समूह लगन का आयोजन किया गया है इस आयोजन में हमारे एम एल इमरान भाई एम एल शैलेश भाई परमार शाहनवास भाई नहीम भाई कांग्रेस पार्टी के हमारे सभी कॉरपोरेटर और काफ़ी तादाद में आगेवान मौजूद रहे और खतरी चैरिटेबल ट्रस्ट सिर्फ समूह लगन का ही कार्य नहीं करता आप इनका कार्यशाली देखोगे तो कोरोना के समय खतरी चैरिटेबल ट्रस्ट ने समग्र अहमदाबाद में जो सेवा का कार्य था जो किया था वो काबिले तारीफ था कांग्रेस न जमालपुर खाड़िया न धारा सभ्य श्री पूर्व धारा सभ्य हिम्मत सिंह पटेल प्रमुख अहमदाबाद शहर कांग्रेस समिति पूर्व धारा सभ्य श्री बापू नगर विधान पूर्व धारा सभ्य ग्यासुद्दीन शेख दरियापुर मान विपक्ष नेता शहजाद खान पठान एएमसी मान हाजी शरीफ खान पठान નવાબ બિલ્ડર્સ માન હાજી મહેબૂબ ખાન પઠાણ નવાબ બિલ્ડર્સ માન રફીકભાઈ શેઠજી મ્યુનિસિપલ કાઉન્સિલર માન નાયમ બેગ બેગ મિર્ઝા મહામંત્રી ગુજરાત પ્રદેશ કોંગ્રેસ સમિતિ મુસ્લિમ સમાજના માઇનોરિટી ડિપાર્ટમેન્ટના વાઇસ પ્રેસિડેન્ટ ગુલામ ગુલામનબી શેખ અને કોંગ્રેસ કોર્પોરેટરો સહિત મુસ્લિમ સમાજના આગેવાનોએ આ કાર્યક્રમમાં હાજરી આપી વર આશીર્વાદ આપ્યા હતા જેમાં મોટી સંખ્યામાં લોકો આ શુભ અવસરે સહભાગી બન્યા હતા ગુજરાતની ધરતીનું ગુજરાતીઓ માટે સમાચાર ટુ ડે અમારી સમાચાર ટુડે ન્યૂઝ ચેનલને લાઇક કરો શેર કરો અને સબસ્ક્રાઈબ કરો અને જોડાયા રહો સમાચાર ટુડે ન્યૂઝ ચેનલ સાથે મળશે દરરોજ ઇનામ જીતવાની તક અમારા સભ્ય બનો જોડાવો અમારી સાથે